रहे झंड से, लेकिन घमंड को तो कम नहीं के होवे के चाहिए हो। राउर सबके हमार ब्लॉग में स्वागत बा। काहे कि हमनी जा आज जुगाड़ कइले बानी रसना के। आई 2 गो बाटे, लेकिन यहाँ लइकन बाटे 4 गो, पीएम हम 1000 गोट। एकर शुरुआत होई वहां से, यहाँ चलता आम, वो भी बनावा तारे हमार बड़का भाई है। एकरा से आम मांगो नानू मारी, हम यहाँ बानी ना मांगत आम देबो हो भैया, नहीं दे रहा था इसे ले लो चल गए लइकन जा पे ई सब के तरस नहीं खे। नानू बानी कि सब लइकन के एक साथ करके रखी और खिलाई। जल्लाद है जल्लाद भाई, कैसन जल्लाद है तो ये एगो नटा वीडियो ऊपर डाल दे बहू, देखा ना दीजिए ना हो। देखो तानी आम बाटे ई सब कौन हमनी खाई मेहकड़ा से मांगे। यहाँ पे नमक जैसे छिड़कात बा, एकर तनी मुंहवा में दिमागो में डाल देनी। लइकन जा पे तरस नहीं खियात बा हमार भईवा के जी। इतना सारा आम अकेले खाई छोड़ा, वो अभी देख लूं ता कितना प्यार से मांगे तारे सब जाके दे देना हो। माई रे माई, देखी तो हम लोग ना खाई, एक खादे डाला तारे मिर्चाई हमके त चाही। यहाँ पे देख सकत बानी कोई नहीं खेबाड़े, बस ई 2 मिनट के फेरा बा, ओकरा बाद सब यहाँ पे झुंड बन के आ जाए। काहे के खातिर रसना खातिर चीनी चाहिए ना हो। आ माई हमार चीनी कहवा रखले बाड़ी हमके पते नहीं खेबा। काहे कि हम किचन में ज्यादा ननू आवे नी, तो इतना सारा डिब्बा में ई में रहेला चीनी, लेकिन यहाँ पे ना बा। तो हमार दिमाग में तो यही शक होत बा कि माई हमारा वजह से चीनी लुका के धर दिले बाड़ी। काहे कि 2 दिन से हम चीनी घर में रहे नहीं खे देत बानी हो, डेली रसना पिए तानी। काहे कि गर्मी आ गई बा ना। हाँ जी, बच्चा लोग अपना दिमाग दौड़ाई कि दीदिया वे हम घरे से चीनी लेके आए। आ गई चीनी। जैसन की कहले रहनी कि अपना माई से चीनी मांग के लाइल बाड़ी, ऊपरे से हई बबुआ खाए के फेरा में लगल बारे मीठा से, ताकि जिंदगी खाता ना रहे। हाँ हो तबे ना मिठास पता चली। डाला तानी के मिली एक गिलास भर के ना बानी। यहाँ तक कौना फिकेर घुमाइन तब जाके गर्मी के भगाइन। काहे के गिलासो रेडी बा, मनो रेडी बा पिए के खातिर, तबे नु जीएम ऐसे पी सब अपन हाथ दुखाई। काहे कि जितना पिए में मजा आला उतना काम करे में ना हो। सच कहतानी ना जी हमार आ इनकर आ उनकर रसना घोड़ा गइल बा। अब बस देरी बात गिलास में भरे के आ मन पिए के। अटनी वाली बच जाए तो उहु में से आधा तो सब पिए के। जियो जी इतना बकवास मस्ती कैला के बाद हम लोग के टाइम आ गइल बा रसना पिए के हो। बबुआ के मस्ती करे ई बाटे पहिले का सबसे छोटे का जे मिली हमके, आई बाटे बड़ा का जे मिली हई दन का छोटकन के। जे कहले बारे कि हमके दीदिया बड़े में चाहिए आपके पास। ओ माई रे माई, तनी मुनी बचल बारे हई दुनो के देवे के बात हई कहतारी हमके दा का तो के कितना चाहिए ना ना केकरो ना मिली। सब शांत रह तब हम सबके दिहम ना ये हला करी होकरा में हम केकरो ना दिहम। पहले हम लोग के करे द चेस। आ जाओ बेबी कम हियर चेस। बाप रे बाप दम खटा बारे हो। ओ माय गॉड देख ले लइकन जाके मुंह आई गे माई हमार तरस ना इलो गिराई। अरे मेरे को चाहिए। अरे पागल बनोगी तुम, बच्चों लोग कहेंगे ले मगा मारेंगे तुमका पिएंगे रसना लगेगा जसना ला ला ला। माने जी हम लोग के रसना भइल तैयार, अब आप लोग भी करी जुगाड़। काहे कि गर्मी आ गइल बा ना हो। राव सब तक हम लोग के मस्ती देख लेले बानी, लेकिन हां अब करे के बाद आपके सब्सक्राइब लाइक कमेंट तो दिन आई मजा मिले।